तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं टपाटप न्यूज से आप मन के स्वागत करत हूँ। आज हमन लोगन मन से पूछबो कि ओकर मन के फेवरेट कंटेंट क्रिएटर कोन हे। तो भैया, आप मन के फेवरेट कंटेंट क्रिएटर कोन हे? कहाँ से पूछा था, मतलब? छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। अमलेश नागेश। अमलेश नागेश के बारे में मैं आप मन ला कुछ क्वेश्चन पूछना चाहूँ। हाँ। ओकर बाद आप मन ला भारी गिफ्ट हैम्पर भी मिली। का बात करत हस? ओकर बारे में तो मैं, मतलब, सब जानत हूँ, मतलब, ए टू जेड, कहाँ रहिथे, कैसे, का, सब चीज। गिफ्ट तो लेबेच करने हे। अच्छा। आप मन ला पूरा पता है ना? हाँ, हाँ, मोला सब पता है ओकर बारे में। ठीक। बहुत बड़े फैन हरों मैं, बहुत शुरू से। ओला देख के तो मैं वीडियो बनाना भी चालू करे हूँ, तो ओकर बहुत बड़े फैन हरों मैं, तो सब पता है मोला। पूछो, पूछो। जैसे कि भाई ला पूरा पता है, तो हमर सवाल ये है, अमलेश नागेश के चड्डी के साइज का है? अबे, मैं फैन हरों ओकर, डौकी नो हरों। कौन से न्यूज से आते हैं? टपाटप। निकल जा बेटा, नहीं तोर साथ यहाँ टपाटप हो जाए। चल निकल।